अस्सलाम वालेकुम दोस्तों। असांजो अॼोको टॉपिक आहे परसेंटेजेस एंड फ्रैक्शंस ऑफ शेप्स। दोस्तों मां 5th क्लास जी सिंध टेक्स्ट बोर्ड जे बुक में मैथ्स में ॾिठमि त उन में कुछ एग्जांपल्स हुया ऐं कुछ एक्सरसाइज़ हुयूं जंहिंमें तस्वीरूं ॾिनल उन जी परसेंटेजेस खे कलर करणो या त वरी कलरिंग चल रही उन जी परसेंटेजेस ॻोल्हणी। त अचो हलूं था वीडियो जी तरफ़ ऐं तव्हांखे मां सम्झायां थी कीअं हूंदो आहे। लेट्स सपोज दोस्तों ही हिकिड़ो बॉक्स आहे ऐं हिन में मां 4 इक्वल पार्ट्स ठाहिया आहिनि। ठीकु आहे दोस्तों, 4 जेकॾहिं ही हिकिड़ो हिसो मां हिन जो कलर थो कयां, घणो हिसो? हिकिड़ो हिसो मां कलर थो कयां, इन जी फ्रैक्शन छा थींदी? इन जी फ्रैक्शन दोस्तों थींदी 1/4, यानी हिकु हिसो कलर कयो टोटल चइनी हिसनि मां। ठीकु आहे, फ्रैक्शन जो फार्मूलो थींदो आहे, फ्रैक्शन जो फार्मूलो छा थींदो आहे? गिवन अपॉन टोटल, गिवन अपॉन टोटल। त टोटल 4 हिसा हुया मुंहिंजा, गिवन यानी केतिरो कलरिंग थियल आहे। ठीकु आहे, इहो असांखे ॼाणणो आहे। मिसाल तव्हांखे सुभाणे ही मिली वञे, हिकिड़ो शेप मिली वञे, हुनखे चवंदो आहे हिनखे कलर थियल आहे, ॿुधायो त कहिड़ी फ्रैक्शन आहे हिन जी, केतिरी फ्रैक्शन जी कलरिंग थियल आहे। तव्हां चवंदव गिवन हिकिड़ो हिसो आहे ऐं टोटल हिसा 2 अथसि, इन करे 1/2 जी कलरिंग थियल आहे। पर जे चइजेव त हिन जी परसेंटेजेस ॿुधायो केतिरी परसेंटेज कलरिंग थियल आहे, त पहिरियों तव्हां ॻोल्हींदव हिन जी फ्रैक्शन जेका 1/2 ॻोल्हीसीं, पोइ तव्हां हिन खे कंदव परसेंटेज में कन्वर्ट। कीअं परसेंटेज में? तव्हांखे ख़बर आहे परसेंटेज में हिन ॿिनि जी जाइ ते छा हूंदो आहे? डिनोमिनेटर में हिते हूंदो आहे 100, 100 कीअं अचे? 100 अचण लाइ हिनखे ज़रब करणो पवंदो 50, तॾहिं त 100 ईंदो। छो त 17 सां कंदव त 100 कोन ईंदो, 10 सां कंदव त 20 ईंदा। 100 आणो, हाणे जेका शइ हिते ज़रब थींदी आहे उहा ई मथे बि ज़रब थींदी आहे। 50 मथे बि थी वियो, त छा आयो? मथे आयो 1 50 50 ॿ 50 100, त जवाबु आयो 50। ऐं हिन अपॉन 100 जी जाइ ते ख़बर आहे तव्हांखे त परसेंटेज निशानी ॾींदाऊं, त हिन सूरत में हिन खे 50% कलर थियल आहे। ऐं हिन सूरत में घणो थींदो परसेंट में? दोस्तों 1/4 त आहे ई आहे, या त फ्रैक्शन थी वई। हाणे हिनखे 100 करणो पवंदो, छो 100 करण खां बाद में त परसेंटेज मिलंदी। तव्हां चवंदव 4 20 80 थींदो आहे, 4 20 हा 4 20 80, भला 4 5 20 घणो थींदो आहे? 4 5 20 100 थींदो आहे। तव्हांखे ख़बर आहे त 100 कॾहिं थो अचे? जॾहिं चइनि सां 25 ज़रब था थियनि, त मूंखे हिते 25 ज़रब करणा पवंदा। मथे बि पोइ मजबूरी आहे, मूंखे करणा ई पवंदा। जवाबु ईंदो मथे 25 ऐं हेठि 100 ऐं जवाबु अची वेंदो 25%। ठीकु आहे दोस्तों, हलूं था हिकिड़े ॿिए एग्जांपल जी तरफ़। हिन जी परसेंटेज ऑफ कलरिंग आहे 25। हिकिड़ी तस्वीर आहे दोस्तों, हिन जा पहिरियों त टोटल हिसा घणियूं घणा आहिनि? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दोस्तों। हिन जा 10, हिनखे मां चवंदो हिकिड़ो कोई बि मानी आहे, हीअ हिकिड़ी मानी आहे। ठीकु आहे, तो हीअ हिकिड़ी मानी आहे ऐं हिन जा मिसाल मां 3 हिसा कंहिंखे ॾिना, मानीअ जा 3 टुकर, ही 3 1 2 3, ही 3 मां कंहिंखे ॾिना, त मां ॿियनि लफ़्ज़नि में कहिड़ी फ्रैक्शन ॾिनमि हुनखे? ख़बर आहे फ्रैक्शन छा आहे? गिवन अपॉन टोटल, ॾिनल हिसा मिलियल हिसा अपॉन टोटल। मिलियल हिसा घणा आहिनि? 3, टोटल घणा आहिनि? 10, त मुंहिंजी फ्रैक्शन हीअ थी वई। ऐं सिंपलीफाई नथी थिए, हीअ ई मुंहिंजी फ्रैक्शन आहे, हीअ मुंहिंजो आंसर आहे। यानी हिकु मानी जे 10 हिसनि मां 3 हिसा कंहिंखे ॾिना, त फ्रैक्शन मुंहिंजी हीअ थी। भला हाणे चइजे त 3 टुकर जो ॾिनव त परसेंटेज घणी ॾिनव, त आसानी सां मिली वेंदी। तव्हां छा कंदव? 3/10 खे अपॉन 10 खे हिते कंदव कुछ ना कुछ चेंजिंग, मल्टीप्लाई करंदव, जीअं 10 जी जाइ ते 100 अची वेंदी। त 100 असांखे खपे ई खपे परसेंटेज लाइ, त छा थी वेंदो? 10 खां 10 ज़रब कंदुमि त आसानी सां 100 मिलंदो। 10 ॾांहुं 100, तव्हांखे ख़बर आहे मथे बि 10 ज़रब करणा पवंदा, त हिते थी वियो 30 ऐं हिते थी वियो 100, त ॿियनि लफ़्ज़नि में छा थी वियो? ही 30%, छो त 30/100 यानी परसेंटेज। मां पोएं वीडियो में सम्झायो मां त हिन जो मतिलबु ई हूंदो आहे अपॉन में परसेंटेज। पोइ अगरि हिते 1 आहे त हिते 1 हूंदो, हिते 11 आहे त हिते 11 हूंदो, ऐं हिते 411 आहे त 411 हूंदो। ठीकु आहे दोस्तों, अहिड़े हिसाब सां त ही हिन जी 3 मानी जे टुकरनि जी फ्रैक्शन हुई ऐं हीअ हुन जी परसेंटेज हुई। ठीकु आहे दोस्तों, हाणे जेकॾहिं तव्हांखे चवां त ही हिकिड़ी तस्वीर तव्हांखे ॾिनल आहे,
ऐं हिन जा मां तव्हांखे चवां थो 75% खे कलर कयो, 75% खे कलर कयो त तव्हां छा कंदव, आसानी सां पहिरियों त हिनखे फ्रैक्शन में कन्वर्ट कंदव। 75/100 थी वई अथई फ्रैक्शन। हाणे छा कयूं, सिंप्लीफाई थिए थो, सिंप्लीफाई थिए थो त 3 5 वीहो 75, 4 5 वीहो 100, सिंप्लीफाई थियण खां पोइ जवाब आयो 3 5। अञा वधीक सिंप्लीफाई थिए थो न, हाणे नथो थिए त यानी जवाब छा आहे, मिलियल 3 टोटल 4, हे टोटल 4 आहिनि, वाकई 4 आहिनि, त घणनि खे कलर करणो पवंदो, हमेशह मथे नंबर खे कलरिंग या विरासत या जेको कमु थिए थो उहो मथो नंबर शो कंदो आहे। जीअं हिते हुयो 1 त 1 खे कलर हुयो, हिते हुयो 1 त 1 खे कलर हुयो। ठीकु आहे दोस्तों, अहिड़े हिसाब सां हिते हुया 3 त मथे हुया 3, हिते 3 आहिनि त यानी हिते घणनि खे कलर करणो पवंदो, 3 खे कलर करणो पवंदो। ठीकु आहे, त हीअ थी वई असांजी फ्रैक्शन कन्वर्ट। जॾहिं बि परसेंटेज मिलेव ऐं चइबो हिनजी कलर कयो एतिरा परसेंटेज, त उनखे पहिरियों कन्वर्ट कजो फ्रैक्शन में, तॾहिं तव्हांखे ख़बर पवंदी त मूंखे केतिरा हिसा कलर करणा आहिनि। ठीकु आहे दोस्तों, सो अॼोको इहो ई वीडियो हुयो त शेप्स खे कीअं कलर कजे या कलरिंग शेप मिलियल हुजे त हुनजी परसेंटेज ऐं फ्रैक्शन कीअं ॻोल्हिजे। सो उमेद आहे तव्हांखे वीडियो पसंदि आयो हूंदो। ऐं हीअ मां बोर्ड जो सिस्टम इन करे कयो त मोबाइल जी स्क्रीन थोरी नंढड़ी, इन करे मां बोर्ड ते सम्झाइणु शुरू कयो। मूंखे ॿुधाइजो त बोर्ड जो तरीक़ो सही आहे या मोबाइल जो तरीक़ो सही आहे, त जीअं मां उन शइ सां उन तरीक़े सां सम्झाए सघां। उमेद आहे तव्हांखे मुंहिंजो कमु वणंदो हूंदो, मुंहिंजी महिनत वणंदी हूंदी। जेकॾहिं हा त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं मूंसां गॾु रहो। ख़ुदा हाफ़िज़, जी एस।